दई। अई, बड़ बेर होगे। आज वइसे तो नया साल हे, फेर छोटे ह का मोहनी थोपनी दे हे, त रात दिन ओखरे मेर मोहा रथे, हैं? जब मोर पार रही, त भिनसरहा 4 बजे ले उठ जाही आदमी ह। मोला टट्टी लगत हे, मोला पानी प्यास लगत हे, मोर गोड़ हाथ पिरात हे, मोला चक्कर आत हे। एक से एक बहाना एखर मा, का दुख ला बोलंव ए आदमी के, एखर मुँह मा आगी लगे, काय ओला मोहनी थोपनी दे के रखे हे, बहराय बटराय नहीं हे, जांगर म कीरा परे हवय। अतका बेर होगे, अउ उठ ना रे, ए छोटकी, तोर मुँह म कीरा परय। राम राम के बेरा म आत्मा ल कलवात रही रे, अभी तक ले फटत। तोर मुँह म कीरा परय। का होगे वो? जब से देखो नरियात हस सुबह सुबह ले। सुबह सुबह ले नरियात हस, तोला राम राम के बेरा ह नहीं दिखत, पहाती बेरा ह ऊपर चढ़ गे हे। आज तो नया साल हे, आज तो सोन दे चैन से। बुला के लाओ ला। काबर बुलाओं? नहीं बुलाओं मैं। अतका बेर होगे, हैं? समझदारी होना चाहिए इंसान ला। का चीज के समझदारी होही हमला? चीज के समझदारी। भइगे, भइगे, होगे तोर, जादा एला मत। हमला बहुत समझदारी। हाँ, बहुत समझदारी देखात हस। बड़ा हे। का होगे तेला? मुंह कान ला अइंठ अइंठ के मत गोठिया कर मोर में, बता दे रहत हूँ। भगवान अतका सुघर तोर रूप रंग ला दे हे, हमार मुंह ला अइसे अइसे कर कर के गोठियात हस। तोला का प्रॉब्लम हे? मोला कहीं प्रॉब्लम नहीं हे। ओला उठा। काबर उठावंव? काबर नहीं उठाबे भाई? आज हे वइसे नवा साल। आज नवा साल हे का दीदी? हाँ नोनी, आज नवा साल हे। ए, मोला पता नहीं रहिस ओ। सुन ना, हैप्पी न्यू ईयर। हाँ, हाँ। सुन ना, घूमे जातेंव कहिके मैं हा प्लानिंग करत रहे हों, त एक कन उठा देते। त कहाँ जाबे घूमे हो? यहाँ करगी जाहूँ दई। महूँ तो कोटा जाहूँ। पहली मैं बोले हों ना, नहीं, मैं पहली जाहूँ अपन वहीं। नहीं, मैं छोटे हों ना, मोला ज्यादा मया करथे। मैं पहली जाहूँ। ए, ते गलतफहमी में समझ गे, पहली मोर हरे, समझ गे? ओकर बाद तो मोर हे ना। ओकर बाद तोर हे ना, पहली मैं हर जाहूँ ना। पहली मैं जाहूँ, मोला ले जाही ओहा। कीरा परय तोर मया में, पहली मैं जाहूँ। पहले मैं जाहूँ। पहली मैं। मैं जाहूँ ना। मैं बोले ना, मैं जाहूँ। मैं जाहूँ। नाटक मत कर। मैं जाहूँ। नाटक मत कर। अबे डौकी हो, साले मोर दिमाग ना इतना जोर से खराब हो जाथे। अरे सबेरे सबेरे ले काय धरा रपट, झगड़ा लड़ाई, ये का होत हे? ते हा मोला बता। हाँ। तोला यहाँ सोना रिहिस ते यहाँ का करे हस? अरे पगली, उहू घरेच ए, यहू घरेच ए। आय, तहू मोर बाई ए, यहू मोर बाई ए। इनके बात जे दिन बिहा के ला हस, दूसरा डौकी ल तोर सिवा नी देखों कहे हस। अरे। एला दूसरइया म ला हस। अइसने कहे रहे? अबे। हाँ, बोले नहीं। अरे रुक जा। बात का हे तेला बताओ, ये का धरा रपटई? तब तो हो गया, अरे, अबे, देख, देख, जबान खराब मत करे। अबे, का बात हे तेला? फरिया फरिया के बताओ, काय बात हे? आज नया साल हे ना? आय? नया साल हे ना? अरे हव। तो मोला घुमाए लेके जाबे? हव। काबर नहीं जाहूँ? मैं पहली जाहूँ। नहीं, नहीं, फेर भाई, अरे, ते कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे? कोटा जाबे। अइसे का? हाँ, करगी। हम करगी जाबो। हम सुबह 4 बजे ले उठ गे हन। ते जाबे? भाड़ा, कपड़ा लत्ता सब कर डरे। ते करगी जाबे? हाँ। अब ते कहाँ जाबे भाई? कोटा। कोटा? अइसे का? त सुन ना, अरे मोर बात ला सुनत भर रहो। तुमन हा बाई मन दू झन हो गे हो। हाँ। अउ मैं एक झन हो गे हों। त ते कहत हस तिती जाहूँ, ते उती जाहूँ, ये बात ला, सब चीज ला छोड़ो। आज नवा साल घर में मस्त हंसी खुशी के साथ में मनाना है। मैं थोड़ा पैसा कौड़ी के व्यवस्था करत हों, कुछ आज नवा साल हे, कुछ तंगड़ी मंगड़ी खींचबो ना यार, कितना मजा आ जाही। सही कहे। त तुमन घर के बूता काम ला संभाल लो, रोटी पीटना, रांधना गढ़ना तेला, मैं थोड़ा व्यवस्था करके जल्दी से आत हों, मस्त घर में एंजॉय करबो। हाँ जी। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है? ले जा जी। हाँ, हाँ। ले, तुमन अपन बूता काम ला कर डरो, मैं आत हों व्यवस्था करके, ठीक है? अब ते सुन ना। ओए। रात कन के लाल भाजी ला कब बनाहूँ? अबे, रहन दे, नहीं तो फेंक दे, गाय गरवा ल दे दे। आज नवा साल हे, आज वहाँ लाल भाजी खाबो बे। देख यार, आय, मोर गांव भर तुहर मन के मैं हा मस्त तुहर मन के बड़ाई करथों, मोर बाई अइसे हे, वइसे कहिके, अउ तुमन किटिर काटर होत रहिथो, इसने कोई बनही का बता ना। नहीं। तेकर ले बढ़िया तुमन घर के व्यवस्था कर दो, मैं जल्दी से व्यवस्था करके आत हों, फिर मस्त हंसी खुशी के साथ में एंजॉय करबो। चुप रह, जाओ, अपन अपन काम बूता ल करो, मैं आत हों। Day, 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 day. आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम। हाँ, बता ना का, अरे त का, कति ला आते झुमरा था यार, मजा नहीं आते, माहौल थोड़ा आधा उधा करा देते। अरे यार, का ला बता, थोकन तो मिलिस। हाँ, अउ सुन ना, हाँ। थोकन त पिए जरूर हे, लेकिन यार नया साल बर कोई मुर्गा उर्गा फंसा ना नया साल बर। अरे, ये चंदवा मन फिर एकर बैठ गे हे यार। चल तो, थोड़ा ऊपरो कर जाके थोड़ा मजा ले लेथों। चल तो, चलना चाहिए। थोड़ा थोड़ा महूँ पिए हँव आज सुबह ला। आथे का? ढोल ढोल हो दे, हो दे। आथे, अच्छा, सुन ना, ओकरेच कना जुगाड़ हो जाही। फंसाबो ना जी। मुर्गा? अरे भाई, फंसाबो, आन दे फिर ओला। हव बे चंदवा। मोला हंसी आ जाथे बे। साले नवा साल ये दे आगे, फेर तोर चुंदी आज तक के एक ठो खूंटी भी नहीं जागे। दादा रे। इतना बेइज्जती मोर। यह चश्मा ले हाथे म धरे, अउ मुड़ी म एको ठन चुंदी नहीं। अरे भाई, देखा कितना बेइज्जती करत मोर। तो बेइज्जती वाले बात हे, हमन ला देखना बा। साले तब ये बता, मोर बाल नहीं हे तो का मतलब, मोर शादी नहीं होइस का? शादी होइस ना? हाँ। कोई बाल बच्चा सब हे ना? हाँ। मोला का तकलीफ हे, मोर बाल नहीं हे तो? नहीं तो बड़ा डेंजर दिखथे बे। सुन ना। तावा सन लगथे। दादा रे, इतना बेइज्जती मोर गणेश भाई। देख ले, माँ कसम, मोर बाल नहीं, सबके सामने मोर बेइज्जती, मोर दोस्त के सामने बेइज्जती करत हे। ते टोपी ओपी पहिने कर बे, बड़ा डेंजर दिखथे बे। इतना कन मोर बेइज्जती? हैं? इतना बेइज्जती? अच्छू, का? अबे, त तोल पेशाब करना हे त जा ना बे, त मैं तोल धर के रखे हँव का बे? ना यार, आधा पिया दे, आधा। अइसे नहीं बोले करस बे, तुमन ला कोन पिलाही बे आधा बे? तुहर मन सन का ये आल्टी पाल्टी मनाहूँ, ओकर से बढ़िया मोर दूनों डौकी ही नहीं। अरे माँ कसम भाई, अब मैं बता का करथे तोर दूनों डौकी, बता पहले, का बनाथे, बना, बता। अबे, मोर डौकी? हाँ। अबे, मोर दूनों डौकी ना। हाँ। अइसे मटन चिकन बनाही नहीं, हाँ। तो साले आदमी नहीं, लार ह टपके लग जाही। बड़े बनाथे कि छोटे बनाथे? अबे, दोनों हाथ ला खा के देख बे। अइसे? हाँ, अब तुहर मन सन का बनाहूँ? ओ रसा मसा, अतरी कन कुकरी हे। रुक ना। अबे, आय? गणेश, देख ओती, पहली ओती देख का कहाथे। तैं ठीक हवे, हमला नहीं खवा। तुमन ला? हाँ। अब तुमन ला कोन खवाही बे? ओकर से मस्त तो ना, मोर डौकी मन सन मनाहूँ नवा साल के काम हे। तैं कहाँ जात रहे तैं का? अब ये सब चीज मत पूछबे, मोर जान दे। अरे चुप, दरवाहा मंदवा हो। गणेश भाई, सुन ना। अरे भाई, इतना मोर बेइज्जती करे हे, नया साल के जुगाड़ भी करना हे, अउ अपन बाई मन के तारीफ करत हे, भौजी मन के। तो सुन ना, मोर दिमाग एक ठो आत हे, का आत हे बताओ? अब बता, बता। सबके जुगाड़ हो जही नया साल बर, खाए पिए सबके। बस थोड़ा आग जलाए बस लगही, आग। मतलब? आगी, आगी, मतलब अइसे आगी, दूनों बाई मन ला जाके मन लड़वाए लगत हे। अच्छा, मैं कहत रहेंव कि अइसे आगी नहीं, दूनों बाई जाके नारी भाई लड़वाए लगत हे। कइसे? कि तइसे, तइसे, ओला मैं जान रहो कइसे करना करके, एक काम कर, ओती गए हे, मैं जात हँव ओकर घर। अभी सुन ना, नया साल बर जुगाड़ नहीं तो तैं देख लेबे। अरे भाई, हो जाए भाई। पक्का हे, हो जी। हो जाए। अरे मोर गारंटी हे। हाँ। बसरते हे, मोर जइसे किहूँ तइसे करे लगही। हाँ, पक्का, तो मैं निकलत हँव, तुम बइठे रहा, मैं आग लगा के आत हँव, ठीक हे? हाँ, हाँ। ठीक हे। हाँ, आत हँव, आत हँव, चिंता मत कर। आधा जुगाड़, हाँ, हाँ, जुगाड़ हो आधा करबे। भौजी लो। कोन हे? का करत हव जी? ए देख, तन काम बुता करत रहेन जी। नहीं, ले, कुर्सी नहीं लगा भौजी, मैं चौरा में बैठ जाथों। ले ना भौजी, चौरा में बैठ जाथों। अरे, तिहार बार हे, काबर बैठत हव भाई भुइयां में? ले, तुमन कुर्सी में बैठन भौजी। बने नहीं लगे, रहा पानी लेके आ। पानी नहीं लगा, लेवन भौजी, गुटखा उटखा खाए, थोड़ा मुंह हे इज्जत लगा थे, कोई बात नहीं हे। भौजी, एक ठो बात बोलत हँव, नाराज मत होबे। नहीं जी, बोला ना। अरे, मैं ना गली डहर आत रहेंव। हाँ। तो भैया हो मेर ना बैठ के, हाँ। हमरे संग में भौजी का बताओं, का का गोठियात रहिस, मोर समझे में नहीं आत रहिस। का गोठियात रहिस? अरे, आनी बानी गोठियात रहिस भौजी, भौजी मान। अउ छोटकी का हवय थोड़ी? छोटकी हा। छोटकी भौजी हवय थोड़ी, नहीं ना? नहीं, नहीं। अपन कमरा पार हे ना? हाँ। अरे, का हे ना, बड़े भैया, आनी बानी भौजी का का कहत रहिस, मैं का बताऊं भौजी? का कहत रहिस, तेला फरी फरी बता मोला, का कहत रहिस, अइसे कहत रहिस, अइसे नहीं, मोला का का बोलिस तेला बता। सही सही बताहाँ भौजी, का कर जानता है? हाँ। मोर छोटे भाई इतना आनी बानी बनाथे, आनी बानी के टेस्ट टेस्ट खाना में देखबे, सब्जी में देखबे, एकदम स्पेशल। और मोर इतना मया करथे, मोर बर गरम पानी करथे, मोर बर एकदम बिल्कुल चाय सुबह एकदम ताते तात चाय बना, एकदम बिल्कुल गरमे गरम चाय देथे। अइसे कि आनी बानी कहत रहिसे। मुंह में आगी लगत अउ सुन ना भौजी, तोला का का जानथे, बड़की हा, हाँ। निंदा थोथली हे। हाँ। सुन ना, तोर बारे में इतना बुराई करत रहिस, रांधे नहीं आय, पसाय नहीं आय, खाए बस लगे जइसने पाथे तइसने एकदम थोथोय गतर के हे। ले, तू ही बताओ, मैं का करंव, बतावा। अब एला त भैया आही तभे पूछो, भैया मोर काम बता के मैं जात हूँ। भैया। भैया ला आज, ओला तो मैं जात हूँ, मैं जात हूँ, अब बाकी तैं समझबे, मैं जो कहना सही चीज बता दे, गड़बड़ थोड़ी करे भौजी। तैं हा कहूँ चुलकी त नहीं चढ़ात हस? नहीं चढ़ात हूँ भौजी, मैं ना तोर कसम खात हूँ, जो बोले है ना, देख, तो कहा फिर मैं पता नहीं पट ले मर जाहाँ, मोर जी छूट जाही त। अरे नहीं होय ना जी, तैं देख लेबे पहले भैया ला, तैं एक बार बात तो करके देखबे का कहत रहिस तेला। ठीक है भौजी? हाँ। हाँ। का पता का बात ह सही, का ह गलत, लेकिन जरूर ओह दारू के नशा म नहीं उल्टा सीधा बोले होही मोर बारे म। हाँ, रहा रे बंचक, तैं का खवाथस तेला देखथंव महूँ। हाँ। बड़े भौजी घर तो आगी लगा दिए, छोटे भौजी घर बस आगी लगाए बाकी है। मोर भैया जब देखी चंदुआ, ये चंदुआ, ये चंदुआ, ऐसे के मोर इतना बेइज्जती करथे सबके सामने, मोर दिल का बतांव भगवान का का लगथे। आज ओकर ना मैं बतात हंव, रुक जा, मोह बदला लेके रइहूँ। भौजी वो, ए भौजी। आई, कोन है जी? आई, चंदुआ? देख भौजी, चंदुआ मत कहे कर, तो भैया कैसे? ए जी, रुका, रुका, कुर्सी लाओ। बैठा जी। हाँ, हाँ, दे, दे भौजी, दे ना भाई। हाँ, भौजी। हाँ, हाँ। भैया कहाँ है वो? वही कती तो कहे, बाहिर कती। घर में नहीं ना? नहीं हवय। सुन ना भौजी। हाँ। एक ठो बात कहत हंव, नाराज मत होबे। नहीं जी, नहीं होवंव, बोला। तोरे बर बोलत हंव मैं, हाँ। तोर बारे में ना भौजी का का कहत रहिस भैया हा। तोर भैया? हाँ। का बोलत रहिस? अरे का बतांव भौजी, कहत रहिस हे कि छोटकी ला रांधे नहीं आय, छोटकी ला सब्जी बनाए नहीं आय, नमक ला ज्यादा डाल दिही, मिर्चा ला ज्यादा डाल दिही, बोला तो इतना मारे के मन करथे कहत रहिस हे, लेकिन का बतांव, भाग जी की डर डर के नहीं मारंव कहिथे। अउ ना, तो मजाक नहीं, गुस्सा मत भौजी, मैं सही बात ला बतात हंव। हाँ, रांधे नहीं आय, पसाय ल नहीं आय। बड़की का बने रांधे आथे। अउ? सिट्ठा सिट्ठा नमक ला उड़ाथे। धमधूसरी इतना कन ला खाथे का दिन तोला। मजाक नहीं भौजी, मजाक नहीं, सही से कहत रहिस हे। अउ ना, अब मैं सुने हंव ना, तल मैं तोला बताए हंव भौजी। अउ अब मैं जात हंव, अब आही भैया ते पूछ लेबे भैया ना, का हे कैसे चल, ठीक है? अब मजाक नहीं, धमधूसरी हे, इतना कन ला खाथे, रांधे नहीं आय, पसाय नहीं आय। अब का का जानते हो भौजी, पहिने बर आनी बानी के देख ले, अउ दिखथे नंगा बिलई गतर के। ऐसे ऐसे कहत रहिस भौजी। हाँ, हाँ, मैं मोर काम हे तो मैं बताए के मैं जात हंव ना भौजी। हाँ, हाँ, हाँ। ते आ ले रे, तहन तोर मजा ल बताहूँ। अउ ये किसकिन, एखर नास ल करंव। आन दे, तोर मजा ल बतात हंव आज मैं। ए मनहूस, जब देखबे त हिचकना बैठे रहिथे, मरही। मनहूस। चल गा, घर डहन जान दे। ए रानी हंस दे ना वो, फूल से मुचले मुस्कान। ये साले दिमाग खराब हो जाथे। इति देखथों ते, ये बड़की मुंह मुरकेटत हे, ये छोटकी देखथों ते, ये मुंह मुरकेटत हे। अबे, का बात हे, तुमन खाए पिए नहीं हव का? खाए पिए नहीं। देख जी, आय बाय मत बोले कर। अरे? बता देत हंव। ते हा मोला एक बात बता। हाँ। मैं हा तोला धमाधूसरी दिखथंव? अरे? मैं तोला बिलई दिखथंव? अरे, अबे बात का दिल बताओ ना। अरे ठीक है। अरे, अरे। सब बात ला साइड में रख। हाँ। मोला रांधे ल नहीं आय। अरे। मोला पसाय नहीं आय। अरे, आथे, अरे। मोर में नमक ज्यादा हो जाथे। मोला मिर्ची ज्यादा हो जाथे। अरे, अरे। मैं तोला धमाधूसरी दिखथंव? मैं तोला भैंसी दिखथंव? अरे, काय बात हे, तेला बताओ ना। मैं हा बिलई दिखथंव? अरे, कोन हा किथे? बता, मैं धमधूसरी हंव? अरे, मैं तेल खात हंव? अरे, अरे, अरे। ते मोला सुखड़ी कहिथस? अरे, बात का हे, तेला बताओ ना बे। साला बता, बात साले मला बात ला बताओ। ते हा, हाँ। कहाँ कहाँ जा जाके हमर बारे में चारी चुगली करथस तेला बता। हाँ, बता। आज दूध के दूध अउ पानी के पानी मोला चाहिए, मतलब चाहिए। आज नवा साल के दिन हे अउ मोर आत्मा कल्याण हे। मोर जीव सत्ता में घर ला छोड़ के चल दूँ। अरे, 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 कोन हे कहिस हे, काय बात हे तेला बताहू कहीं ला? कोनो हर बोले हे, ते बता, कोनो नहीं बोले हे। ते बोले तेकर सेती बात इहाँ ले उहाँ चल दी। हाँ। का करूँ भगवान, ये दू दू झन डौकी रख के ना, मोर का बताऊँ, साले मन घर से बाहर नहीं निकालों, बैठ के खवाथों, सब चीज ला पूर्ति मैं करथों। मैं हा कहीं नहीं जानों। हाँ। एखर रांधे अच्छा मिठाथे। हाँ, हाँ। हैं? हाँ। ए अच्छा रांधथे। ए अच्छा रांधथे। अरे, अरे बता तो सही, बता न काय बात हे। कभू मोर में नमक ज्यादा हो जावत हे, ओकर में मिर्चा, हैं? अरे। अउ ओकर में कभू मिर्चा, मोर में नमक। अरे। ओ अच्छा रांधथे ना? अरे, तुम बोलना क्या चाहत हो यार? बोलना ये चाहत हों, हाँ। सर्वगुण संपन्न नारा हरस त, हाँ। सुन ले मोर डौका, कान लगा के, ध्यान लगा के। हाँ, बोल। 2 किलो लाते कुकरी अबिच्चे, हाँ। तेला हमन 1-1 किलो दुनों झन बांट के अबिच्चे रांधेंगे, हाँ। अउ चार झन बुलाएंगे खवैया, हाँ। अउ ओ मन ह निर्णय ला करही, अउ राजभर मन ला छोड़बे नहीं करंव, काबर ओ मोर देवर बाबू एकलौता हे। हाँ, हैं? हाँ। ओहर आबे त करही, चंदवा ला नहीं छोड़ंव मैं हा। हाँ। चुप दीदी, बहुत समय सुनो चपर चपर। अब तैं सुन जी, हाँ। जा मुर्गा लेके आ 2 किलो। हाँ। अब ओहू रांधही, महू रांधहूँ। हाँ। अउ चार झन ला बुलाबे अउ, हाँ, फैसला करही कि कोन दीदी अच्छा रांधे कि मैं अच्छा रांधहूँ। चल ठीक, मैं अभी ला जाते हैं। लात हँव। लेके आ। हाँ, हाँ। जा। चल मैं अभी, जा, जा बूता काम करो। तोर मुँह आ गया। साले मोला एक चीज साले समझ में नइ आय। हाँ? ये काय कचर, काय कचर, का होत हे? अउ ते मुर्गा ला, अउ दू तीन झन आही, वो बर्मन तक आही, कोन बढ़िया रांधथे किथे, मैं समझ नइ आत हे। चल भगवान, लेकिन पइसा तो मोर जेब खाली होत हे ना, रहन दे, रहन दे, इकरो मन के शौक ल नइ तोड़ों। चल मैं आज मुर्गा ही ला देथों। चल तो चलना चाहिए। चल भइया, आज नवा साल हे, आज काय बात हे, ये 2 किलो हे कुकरी ह, 1 किलो ल एक झन रखही, एक झन 1 किलो ल बनाही। चल लेगन दे घर। ए बड़की, काय? सुन तो। ए छोटकी, काय? काय? इति आ, इति आओ। देख, ये 2 किलो हे। हाँ। कतना हे? 2 किलो। 2 किलो। 1 किलो सुधार ले, 1 किलो तैं रांधबे अउ 1 किलो तैं ह रांधबे। हाँ। है ना? त तुमन रांध गांध के रेडी रखे रहा, कोन बने रांधथे पता चल जाही। हाँ। अब तुमन कहे रहे हो ना, दू तीन झन ला लुहूँ, हाँ। अउ वो चंदवा, ओला जानते छोड़ना नहीं, ओला बुलाना चाहिए। उहू ल बुला के, हाँ, हाँ। मैं बुला के लात हँव, अउ मोर बुला के लात ले, तुमन 1-1 किलो बांट के बढ़िया रांध डरो, हाँ। अउ उही मन फैसला करही कोन बढ़िया रांधथे तेला, ठीक हे? हाँ, हाँ। एल धर, चल धर, मैं लात हँव। के बाद ही पता चलही। हाँ, हाँ, चल, चल, मैं बोल हाँ, त ऐंठ ऐंठ के मत गोठ। हो गे नहीं। ले, ले, जा। एक साल हो गे तो। ले, मैं बुलात हँव। जब देख तब चल। बिना मेहनत करे खाही, रोगही गतर के, खाली रांधे वाला जानथे। घर मुँह आगी लगा तेन हा। ये ले वो रांधे, धर। तो रांधे के बाद ही पता चलही। हाँ, हाँ, देखबे, हाँ, कर। जा, जा। हाँ, जा, बनात हँव। गणेश भाई। अरे, आज आधा अउ पिलाओं का तोला? अरे, कहत हँव ना यार, पिला चिंता मत कर, चिंता मत कर, हो जे, हो जे। अरे, जय राम, जय राम। जय राम। का हो गे? कहाँ घूमत हो जी? अरे, देख, हमन मुंड अभी अंते, हमन अंते जात हन। अरे, रुक तो, रुक तो। हाँ, हाँ। एक कन थोड़ा, मोर इहाँ थोड़ा समस्या हे यार। का समस्या हे? वो का हे ना, हाँ। मैं आज नवा साल हे। हाँ, हाँ। त मोर घर साले झगरा मात गे दुनों बाई का। एक झन किथे, मैं बढ़िया रांधथों किथे, एक झन किथे, मैं बढ़िया रांधथों किथे। हमन का करबो, चल। अरे सुन तो, सुन तो। हमन का करबो? त मैं लाहूँ 2 किलो कुकरी। कुकरी? नवा साल हे त। कुकरी? अब मोर बाई किथे। कुकरी? हाँ, हाँ। त मोर बाई एक झन का किथे, का मोला रांधे नइ आय का? हाँ। मैं बढ़िया रांधथों किथे। हाँ। त एक झन किथे, का मोला रांधे नइ आय का? मैं बढ़िया रांधथों किथे। त चलो भइया हो। नहीं भइया, ये बता। हाँ। त हमन का देखे बस ला जाबो का? अरे खाहू। अच्छा। कोन बढ़िया रांधथे तेला बता दूँ। अइसे का? हाँ, ले चल, चल, तुरंत चल, ये सब चीज में बनाबो। चलो, चल, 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 चल। चलो, चलो। चल भाई, चल, चल। थोड़ा कहाँ जुगाड़ होना चाहिए खाए पिए के। हाँ। गणेश भाई। बैठो, बैठो, आधा उधर सबको दे दे भइया। सब हो जी, बैठो तो। अरे भाई, बैठ तो। कहाँ? भाई वो? ए छोटकी बड़की। ए आगे। लाव, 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 जल्दी। भौजी, थोड़ा बने लाबे। हाँ, हाँ। हाँ। ला ले। अबे का रे, घर में माटी लगत हे ना, तू फट यहाँ से मैं कते का ना बने लाव। त ला ना भौजी बने वो। ला दे, ला दे। धीरे से बैठो। का तैसे? तनी, तनी बैठा भैया। नहीं, पहले तुमन तो लेव पहले। त हमला फिर खाए बर दूधिया पीस भाभी। उही माला दे, उही माला दे। हमन ह निर्णय करे बर बैठे हन का ना? उही माला दे दे। हैं? अच्छा, मतलब ये हमर निर्णय तुमन करहू, हमन ह सब्जी के निर्णय ला करबो। कैसे अच्छा लगत, का लगत, ऐसे का हो? काखर बढ़िया लगे, काखर नहीं लगे तेला। अच्छा, चलो बैठो। ये छोटे भौजी घर के। आजा, आजा बैठ, एकर बैठ। अरे भाई देख तो, देख हाथ देख तो। ले खाओ, खाओ, खाओ। फुक्का बदे जुगाड़ हो गे। नया साल खोजत रहे, दारू दी, दारू दी, दारू दी, सब दियो है। भौजी, अउ नहीं का वो? अउ, अउ, चलो पहली तो खा के बता दे। मिलही, मिलही। दोनों घर के खा, दोनों घर के खा। फैसला तुम्हरे हाथ में भैया। आय? नहीं, नहीं, मैं खा लूँ। पहले तुम दोनों घर के खाओ जी, फिर मोला बताओ। ये बड़े घर के थोड़ा बने हे। आय? छोटे घर के बढ़िया हे। अच्छा। अच्छा, चंदुआ, बने बने बता। बढ़िया, बढ़िया। बाटला भी नहीं होता, बाबू, खान देन पहले वो। खान दे, पानी लगा लो, पानी वो। हाँ, जा पानी ला दो, पानी ला दो। बढ़िया बने। एक नंबर। नया साल के जुगाड़ यही सब कहिथे। कहाँ खोज रहे हो? मजेदार। खाओ, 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 खाओ। बोले? अरे भाई, अरे पानी। मजा नहीं आई। एक ठो मांगना चाहिए। हाँ, चल दे। आओ, दे। हाँ, ले। चल, आओ दे। चल दे। एक ठो दे न भौजी। हाँ, हाँ। चल, लाइन से पुरस दे, पुरस दे। पुरस दे। पुरस दे, पुरस। No, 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 no. तहीं जीतबे। एक नंबर। तहीं जीतबे। तहीं जीतबे, चिंता मत कर। मोला तो पता ही नहीं। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। खा लो, खा लो, खा लो। भैया। हाँ। सुन ना, गणेश भाई। हाँ। मजा आ गया। हाँ? मजा आ गया। सुन ना, तुहर सब्जी एक नंबर बने दुनों कोई के। अच्छा, दुनों कोई के। पर का हे गणेश भाई? हाँ। फैसला हमन नहीं कर सकन। नहीं तो कौन करही? तुहर मैं कहि दो छोटे भौजी अच्छा रांधे हे, हाँ। त झगड़ा हे। हाँ। बड़े भौजी रांधे के तुम तो अभी झगड़ा चुंदी चुंदा हमीन मार दे हो भैया। लड़ाई झगड़ा हो जाए तो बात हे। हाँ। तेकर ले एक काम करा, एला खा डरेन हमन, अब एला भैया ला, भैया ही फैसला करही। तुहर बुराई भैया करथे, भैया, हाँ। ये बुराई करथे। हाँ, कहिथे ना, बड़े अच्छा रांधथे, छोटे अच्छा रांधथे, कि वही बताहा हे। अबे, हाँ। मैं कब केहेंव बे? हैं? मैं कब केहेंव बे? ये तो भौजी मन तो बताइस हे। अरे। नहीं बताए, तुम बड़ बता दे। हमन का तोर कन का बात कर रहे? अरे ले भैया, मही के। लेकिन भौजी, तुहरे बर कहा तो सही के, गलत के बता, कौन अच्छा रांधथे कि बता, कौन अच्छा हे ना, ठीक हे ना? अब भैया ला, भैया ला। चल भाई, अरे भाई। चल। अब जात हन, बैठे, बैठे बगल में, तब भैया ला, भैया ला। मजा आ गे। हमन जात हन। जाओ। ये बता, तुमन ला बताइस कोन हे? मैं आज तक के, तुम दोनों झन के आज तक के न छोटकी के बारे में बुराई करे हों, न बड़की के बारे में बुराई करे हों। ये अच्छा नहीं रांधे, त ये अच्छा नहीं रांधे कहिके तुमन ला बताइस ते बताइस कोन हे, साफ साफ बता तो। बर्मन ह कहिस। बताइस हवय। हाँ? बर्मन ह। बर्मन मेर जा जाके चारी करत हस। हाँ। वो बर्मन हे? हाँ। वो देख साले चंदवा ला। आय, नवा साल हे करके मोर घर में आगी लगा दिस, छोटकी कर अउ बड़की कर, अउ गोहो गोहो ले खा के चल दिस। आय, ये रहा साले चंदवा, आय, अच्छा मुर्गा देखे तें ह। बात अब निकलिच गे हे। हाँ। फैसला आज होके ही रही। ओ मन तीन झन खा के चल दिस, ओ मन नहीं बता सकिस। अउ ओ मन तोर ऊपर सब चीज ला छोड़ दे, त तैं निर्णय करबे। एमेर बैठ अउ खा के बता। बता, कोन बने रांधे? कोन बने रांधे, काकर मिठाथे, काकर नहीं मिठाथे। अउ नमक अउ मिर्ची बराबर बताबे। हाँ। हाँ। मैं मिर्चा ल भर देथंव ना, कभू कम हो जाथे, कभू भरा जाथे। कुकरी ते रांध गोरी चकना म वो। अच्छा? भात नहीं तो खावा मैं तो कोन ह जादा मिठाथे? हाँ, जादा मिठाथे। मोर ना? मोर ना? ये हर। ए हर, ए हर। नहीं। मोरे हर मिठाही। अरे टेंशन मत अरे ले, पगली, अरे मोर हर मिठाथे। तोरो ह मिठाय छोटकी अउ बड़की, ये तोरो ह मिठाय भाई, हाँ। है ना? दोनों झन के बने मिठाय हे, है ना? एक तरफ बोले ल पड़ही। एक तरफ बोले ल पड़ही। हाँ। एक तरफ ना? सोच बा, एक तरफ। मैं आत हूँ, आत हूँ, आत हूँ। मोरे हर मिठाथे। बाहिर से थोड़ी चल दी। डंडा ल काबर लाय हस? काबर लाय हस जी डंडा ला? ये डंडा ल काबर लाय हस? हाँ। हैं? हैं? चुप! इधर, इधर सुना, इधर सुना। चुप, चुप। बड़की, ये बतला, मैं कोन ला जादा मारे हूँ? तोला जादा मारे हूँ? ते तोला जादा मारे हूँ? नहीं पता। नहीं जानो ना। नहीं जानो? अरे पगली, नहीं जानो ना? अब मारे हों तेला तुमन नहीं जानन कहिके तो। अब मैं काकर से कतना प्रेम करथों, मोह माया करथों, आय, आय, ये चीज ला ते कइसे जान डरे? ते कइसे जान डरे? अरे दादा, दोनों झन ल मया मैं करथों ना, लेकिन हमर घर में ये कंपटीशन में आग ला कोन लगाइस? 2 किलो कुकरी लाय हों, तेला तो अब वो मन ह खा डरिस, है नी? अब ये नया साल ला कइसे ढंग के मनाबो? अब ये सब बात ला छोड़ो भोकरी हो, पैसा कौड़ी तो नहीं है, अब नया साल तो जरूर मनाबो, है नी? हाँ। मस्त सुनता सलाह के मनाबो। चलो दोनों कोई आज एके ढान खाहू, अउ एके ढान रांधबो गढ़बो। मैं कइसनो करके कर्जा बोड़ी करके मैं लात हूँ, ठीक है? भर बर हे के जियात भर बर? अरे पगली, हर साल मनाबो अउ बढ़िया खुशी खुशी। एके संग रहिबो न तेला। एके संग रहिबो, का दिल के बात ला बोले पगली। ले मैं लात हंव। हाँ। लात हंव, 2 किलो हमन खाबो। चल, चल, छोटकी। तुमन काकरो एक दूसर के भड़कावा में मत आए करो। हाँ। देखत हस, हमर कइसे स्थिति हो गे तेला, है ना? अउ मस्त मैं लात हंव, 2 किलो लात हंव, हाँ। हमन तीनों कोई एक संग आज का मनाबो? Happy new year!